सबसे पहले हम कही थी कि काको के इ धरती पर सबके प्रणाम करी थी, काहे कि काको ये जो धरती है विष्णु भगवान और बगल में माता केकई के यहाँ पर रथ रुकली है, ओकरे नाम पर काको पड़ली है। और बगल में जो पन्हास है एकरा में भगवान सूर्य के एक प्रतिमा निकलली है और प्रतिमा निकलली ओकरा स्थापना करके भगवान सूर्य और विष्णु भगवान के एक रूप में लेकर यहाँ पर पूजा करल जा है। तो उनको हम चरण में स्पर्श करी थी। और अपने सब जितना यहाँ पर काको में बैठल ही वो धन ही कि ऐसा जगह पर अपने के जन्म होली है कि बारंबार अपने सबके भी प्रणाम करे। बात रहली कि आज हमने बैठल ही मगही चौपाल में। सबसे पहले तो हम ये कही थी कि मगही जे शब्द अली है, जे भाषा होली है, वो मगध से अली है। मगध एगो ऐसन भूमि के टुकड़ा रहली है जेकरा में कहल जा सका है कि तीन शब्द के मेल से बनली है मगध। माँ प्लस ग प्लस ध, तीनों शब्द के यौगिक शब्द है और एकर मीनिंग कुछ और निकला है जो बहुत ही महत्वपूर्ण है। बहुत लोग ये न जाना थी, लेकिन जे मगध पर एनालिसिस करी थी, हमने इतिहास के खोज भी करी थी मगध पर कि काका हमार धरोहर है या शक्तिशाली के कारण का है, तो उनका जानकारी हम दे सके कि जे तीन अक्षर मगध है, माँ प्लस ग प्लस ध। माँ के मतलब होबा है मंडल, यानी सौर मंडल होबा है, और ध का मतलब धारण और ग के मतलब गति हो गति होबा है। तो हम यह कह सकही एकरा यदि हम परिभाषित कर सके मगध के, तो मगध वह टुकड़ा है भूमि के जेकरा में सौर मंडल के गति के गणना कल जा है। एकरा एग्जाम्पल में अपने सब देखबी तो यह कहबी कि बगल में तरेगना पड़ा है, तरेगना के कुछ दूरी पर खगोल पड़ा है, तो यहाँ पर सब विज्ञान से लेके सौर मंडल के गति के अध्ययन भी कर गई है। इस लगी मगध आज विज्ञान के क्षेत्र में भी महान रही है, पराक्रम के क्षेत्र में भी महान रही है। लेकिन दुख के बात यह होली इस सब चीज होते होली, लेकिन ओकरा में हमनी सब पीछे कहाँ रह गई है। हमनी के इतिहास पढ़वल जा है सतयुग, द्वापर, त्रेता और कलयुग। और जब हम द्वापर में घुसे ही तो घुसते के साथ हम मगध में इतिहास में आ जाए। मगध के इतिहास में चाणक्य, चंद्रगुप्त और अशोक काल में आवे ही, लेकिन उती घड़ी से ओकर पहले से हमनी के भाषा माए के भाषा मगही चली तली है और एकर लिपि भी कैथी लिपि है। आज भी जितना लोग जाना हती कि सबसे पुराना जे प्रेस है गोरखपुर गोरखपुर गीता गीता प्रेस है, लेकिन ओकरो पहले से खड़क प्रेस है जेकरा मगही भाषा में कैथी में रामायण लिखल है। कैथी में तार के पत्ता पर आज भी लिखल मिले है रामायण है, महाभारत है भरतपुरा के लाइब्रेरी में। तो आज भी हमारे इतिहास देख सके, भाषा के बारे में सुन सके। लेकिन दुख हो भाई कि हमरा ही दू दू गो तीन तीन गो रहल थी मुख्यमंत्री बिहार में, जीतन मांझी जी रहल थी, नीतीश कुमार जी रहल थी, बहुत सारा लोग रहल थी मगध में, लेकिन मगही भाषा माए के भाषा के बारे में आज तक ला उनका ध्यान न गली है, न अष्टम अनुसूची के लिए कुछ काम करती है। यदि अष्टम अनुसूची में कुछ मिल जाता जगह मगही भाषा के, तो हमनी के युवा के जितने भी साथीगण हथी हमारे सबके कुछ न कुछ रोजगार भी मिलता है, भाषा के उदय भी होती। लेकिन एकरे भाषा के जननी से जितना भी भाषा के निर्माण होली है, बगल में मैथिली भाषा होली है, बगल में भोजपुरी भाषा होली है, ओकरा सरकार हर तरह से पोषित भी करी है और ओकरा जागरूक भी करी है और ओकरा आगे भी बढ़बित है। लेकिन माए के हमने भूल गेली है। और गांव देहात में एगो कहावत है कि माए बेच के मौसी खरीदे है, हमनी वही खरीदे में लगल है। हमनी के बाल बच्चा हो या हमनी के कोई भी भाई बहन यदि स्कूल में जा आती तो मगही बोला आती तो बहुत ग्लानि महसूस हो भाई कि देहाती हती, भूचड़ हती, यानी अनपढ़ हती, और जाके कहा हती कि आप कि तोर बेटा ऐसे मगही में बात करी थी, जरा टॉकिंग करवाऊं अंग्रेजी में। जितना बड़ा बड़ा जितना कॉन्वेंट स्कूल है ओकरा में सब में यही करवल जाते तो हमार माए के नीचे गिरवल जाते, यानी हमार संस्कार नीचे गिरवल जाते। तो संस्कार के पतन लगी हम संसार से भी दूर हो जबै। ई चलते अपनी माँ की भाषा लगी हमने सब लड़ाई लड़बई, अष्टम अनुसूची में शामिल भी करबई, और हमने सब बोलबई कि मगही बोलबई। मगही बोले में कोई हड़बड़ा भी ना। जितना बड़ा बड़ा पदाधिकारी हती, जितना बड़ा बड़ा नेता हती, यदि भोजपुर साइड में जमू तो भोजपुरी में बात करे हती, लेकिन हमर मगही में कोई मगही बोले लगे तैयार न हती। तो ई चीज हमनी सब प्रेरित करबई। और जितना आजकल मगध में गायक बहुत अच्छा लगा है कि मगही में गाना भी निकलित है, मगही में कहीं कहीं नुक्कड़ नाटक भी होता है, तो हमनी के एक बढ़ावा मिली थी। हमनी आगे वाला पीढ़ी लगी ये सुरक्षित करके रखबई, तब हमनी के कुछ न कुछ काम होता है, अन्यथा धीरे धीरे हमनी के भाषा भी लुप्त हो जतई। काहे कि आजकल जमीन के जे सर्वे हुई तो ओकरा में पहले खतियान जे लिखल हली कैथी भाषा में लिखल हली, तो ओकरा आदमी कहल कि कौन सा भाषा है, अरे मगही के ही लिपि है कैथी। और ओकरे हमनी खोजे लगी सगरो उ वकील पास जाई थी, उ वकील पास जाई थी, और इतना मने रुपया लेके मोट मने कन्वर्ट करे लगी ओकरा हिंदी लगी, तो हमनी के भाषा हले और ओकरा हमनी भुला गई और दूसरा तीसरा ही घूमल चली थी। ई लगे हमनी अपने मगही के भाषा लगी करी और सबके भी प्रेरणा दी। और जहाँ भी कोई यदि घटना घटे है तो ओकरा पर हमनी बात करी। एगो हाले के घटना हम अपने के बतबही। हम एगो थाना में गेल हली, तो थाना में गेल हली, नाम न लेबै काहे कि थाना प्रभारी पर एकरा पर कंप्लेन हो गई है तो बहुत दिक्कत होता है। तो थाना में गेल हली तो मगही में ज्यादातर बोले लगली है। तो मगही में गेली तो कहली कि ए जी से देहू ना से एगो कागज है से ले लूँ। तो दरोगा साहब हुआ कहे कि ई कौन भाषा के तू इस्तेमाल करी करी था से ये अच्छा बात न हवा। तो हमरा खराब लगले, हम समझैली कि माए के भाषा हमनी के मगही के भाषा है, मिठास भाषा, ये बात बतैली। वो भड़क गेलन इतना कस के ना, तो ये बात आगे चल गए। एसपी साहब के भी हम कंप्लेन कर लिए भाषा के लेके, और वहाँ पर भी जांच चली थी और जांच में वो थाना प्रभारी पकड़ेतन और उनकर सब सीसीटीवी कैमरा भी निकाली थी कि कैसन हमर मगही भाषा के गिरावे के प्रयास कर है। तो उनकर या तो वर्दी उतर जतई ना, हमर मगही भाषा में ताकत है। अब जे और वक्ता आती हम चाहबे कि उनका से कुछ आगे भी सुनूं, और सबसे यही कहबे कि मगही बोलूं, खूब बोलूं, बोली में कोई ना कोई कहते जहाँ हिचकते हो ओकरा जवाब दहूँ कि हम मगध ही, हमर का चीज है, हमर व्यंजन का है, हमर शक्ति का है, सब बताऊँ उनका, तब उनका एहसास होता है। तो एक बार बोलो जय मगही, जय जय मगही।